रानियो, ए रानियो। कौन बाजी? चल घरे। घर है? एकदम एक बैग कही दो घरे जा लगी जी। हाँ गे। अजी होली कौन चीज से ना पहले बतावा। जाना है गे, भैया भौजैया हमनी के गौवा में मरल साबित कर देलको है और सौंसे जमीनिया हड़प लेलको। वही गे मैया सही में जी? अगे हाँ गे, सौंसे जमीन घर द्वार सब अपने नामे करवा लेलको। आ जाना है हमनी के भोज भात करवा के और सौंसे गांव के खिला देलको ई कह के कि ललटनमा बहु मर गेले। से तो अही गे मैया देखा तो ई बुलाकनी के, ये हमर गोतनी है कि गोतनी के नाम पर दुश्मन है। तोरा हम कहा ना लियोगे कि घर हेरा घर हेरा, आए तो तू जीत करके हमरा साथे चल ले। आज तू घरवा रहता है तो आज ये दिन देखे के नौबत आतो हल गे। आ अजी तो हम का जानी जी के एकदम ऐसे करते जी। अच्छा चल बात करे के टाइम ना हो। अत ऐसे जाबू जी। अत कपड़वा बदल ले है गे। ठीक है बच्चा ला। बुलकनी के अभी निमन से चिन्ह में न कर ले हैं। नैहर में है बढ़िया बढ़िया के तो धोरवा बनावे से बुलकनी बाजे ना लगे हैं। अब देवर और गोतनी कौन खेत के मूली है। हमरे नाम है बुलकनी, हम ही जिंदा में भोज भात सबके करवावे सुन ले, मरला पर तो पूरा दुनिया करावाएगी। तो ई बातिया तू कैसे जाला हूँ दीदी? अगे हमरा से ई बतिया राधे ना कहलथिन गे, ललटेनवा राधे के गाड़ी धरावे गेलै हल तो वही राधे कहलखिन नहीं तो हमरा से कही थलथिन। लेकिन बुलकनियो इतिहास रच देखे दीदी, देवर देवरानी के जितते जिंदगी भोज भात कर देखे। और रोबा ले कैसे दीदी लगल कि ललटेनवा वो सही मर गेले, दम बुलकनी के दांत पर दांत लगल है बाबून। तो आगे बुलकनी तनी तेज है गे, बुलकनी के बात के था पता चलतौ, बुलकनी कखनी केकरा कोची कर देतौ से। तो ठीक कही था दीदी। बाप रे बाप, जहिया से गोतनी और देवर हमर मारलन है तहिया से आँखिया तर दोनों के चेहरवा घूमत रहे। कैसे हमर देवरा गोतनिया रहल तो बोला मीठा मीठा बतिया। तहाई बुलकनी चाची ललटेनवा बहु मर गेलै, ई टीवी में देखलहुं हल कि समाचार में देखलहुं हल कि पेपरवा में लिखल रहलै? जहाँ हमर देवर आउ हमर गोतनिया रहल थुना वहीं से खबर अलवा के ललटेनवा बहु बास पर चढ़ल हलै से तीन पोर से खाय के बस लौट गेलै से हमर गोतनिया देवरा मर गेलै। गोतनिया हमर देवरा ललटेनवा घरवा में ना हवा से जैसे घरवा में जाए वैसे काटे दौड़ाई हो रहा धैया, बेटा से ज्यादा ही ललटेनवा देवरा के माना हलिवा। वही सब रवाई इतना बड़ी था, वही लोग कचारी के चलते फिर भोज भात कर देली, वह गांव घर के खिया देली कि टोला मोहल्ला के लोग ई ना कहते कि देवरा गोतिनिया मरले तो भोज भात ना कर गए। 5 कट्ठा जमीन बेच ली बा हम देवर के भोज भात में। सुनला ताई चाची ललटेनवा और ललटेनवा बहू के भोज में 5 कट्ठा बेच देलहु ना चाची? हाँ बाबू। आई चाची त खेतवा तू अपन वाला बेचला हूँ कि ललटेनवा वाला? कोई वाला समाजू ना बाबू, हमारा गोतिना देवरा के का खेतवा हले फरियावल, जैसन हम हले जैसन ऊ हल, दोनों तो एके मिलजुल के हमनी रहल बा। आई चाची मान ला कि ललटेनवा वाला 5 कट्ठा बिक ले तैयो ललटेनवा के 15 कट्ठा बचित होती नहीं बा? 15 कट्ठा बचित है ना बाबू, ललटेनवा के बाल बच्चा रहते हल तो सौंसे जमीनिया खनिया लइकवन के नामे हम लिख देती हल, तनिको हम मोह माया ना करे जैती हल बाबू, हम अपनो हिस्सा दे देती हल ओकर बाल बच्चा के। हमरा धान न दौलत लागी ना लगैत है बाबू, ज्यादा लगी था हमर ललटेनवा देवरा गोतिनिया लागी। भारल जवानी में दुनिया छोड़ के दोनों चल गेल। तब बुला दियो का चाची? काहे ला ऐसा अनहोनी बात बोले था बाबू, मरल आदमी लौट के आवा है, अगर मरल आदमी लौटे के आवत हल तो धरती पर दुख होते हल हो रधैया। ठीक है कही था चाची, हम समझ गेलियो तोर भाषण। हाँ बाबू, अब एक चीज और कही थी बा, ऐसा अनहोनी बात फिर से ना कहूँ कहिया, अरे सब मजाक में उड़ा देती बाबू। अरे बुलकनी भौजी हमरा का जरूरत लगल हवा कैसे कहेला? आई जी कभी इनकरा तू चाची कहाँ हूँ कभी भौजी कहाँ हूँ। तो तोरा ना पता हो गए बुलकनी भौजी से 2 गो रिश्ता है, आगे ई चाचियो लगा हथिन आ हमरा भौजियो लगा हथिन। हाँ मैया रधैया ठीक है, तुम 2 गो रिश्ता है। ठीक है बाबू रधैया जा। ठीक है जा भौजी। बाप रे बाप, देखो तो जी बुलकनी के रस्सी जर गेलै है, बाकी अभी तक ऐठन न गेलै है, अभियो वही बोली है। अरे एकर मन में बेईमानी है, समझ लही। देखिए ही ना ये बुलकनी के पाप लगते पाप। पापे लगते दीदी, जौन कर्म करके नहीं बुलकनी उसे पिलवा के मरते, तू देख महू ना। चल चल ना दीदी चल। आई हो राधे। हाँ भैया। ललटेनवा हो जिंदा है तो ओकरा घरवा नहीं आवल जाए। अरे भैया वो आजे आबे थी, तू टेंशन काहे ले थी, देखू ना आज पहुंच जाई थी कैसे वो। हाँ हो। आई जी हाँ? हमनी के जितना जगह जमीन हलवा घर द्वार सब तो बुलाकनी हड़प लेलकवा, तो हमनी के घरों में रह देतवा जी। त हड़प लेल की त ना कैसे रह देते गे, आ ना रह देते त गांव घर मुखिया सरपंच है ना गे, ओखनी भी जाके कहबै कि ऐसा ऐसा बात है तो हने इंसाफ कर, तो ओखनी अपने इंसाफ करता थी। आएंगे राधाइया बहू, मर्दानवा के अला 2-3 दिन हो गेल गे, मिठाई उठाई ना दे दे। तब मिठाइया कहाँ से दीवा दीदी, अबरी मिठाई उठाई ना लेके अलथुन हल, अबरी हमरा लगे खाली एगो खूब सुंदर साड़ी लेलथुन है। त कैसन साड़िया हालोगे? 2500 के साड़िया है दीदी, एकदम चम चम कर है। राधाइया बहू देखी ना कि ललटेनवा बहू आबित है की। हाँ दीदी प्रणाम भैया। खुश रह, प्रणाम प्रणाम जी। दीदी। खुश रह। प्रणाम दीदी। खुश रह। देखी था ही ना के राधाइया बहू दोनों के कितना सही सलामत हथिन, से अखनी के भाई भौजिया कैसे कर दे के भोज भात करवा दे के। करावे दे ना भोज भात दीदी, तोहनी अपन आँख से देख लेला ना कि मरल ही की जिंदगी से। बाप रे बाप, देखा तो ई गोतनी और भैंसुर के संपत्ति लगी का से का खेल खेल गेला। चुप रहा ना गे, चल घर और संपत्तिया ना देता, एकरा बहन के संपत्तिया ना ना देलके गे तो ओकरो हमहू जिंदे भोज भात कर देबे। हां ओहो जान देते कि कौन ललटेनवा से पाला पड़ गेले। चल एकरा बहन के ललटेनवा बड़ी खिसियाल है ना दीदी। खिसियाल का है झूठ हो कि जाय जे कहत है। हाँ तब महाभारत लिखल है बुलकनी ही। हाँ तो जैसन करके वैसन पता ही ना। जाय दहु ना। सुनब एगो तू आओ काम कर, जितना जो 2 बीघा जो खेतवा हवा ना और वारी फारी हवा 1-1 2-2 कट्ठा 4-4 कट्ठा के सबके जोतवा के एक कर दे, सुन ला, और चरखूट अच्छा टोपरा बना दे। कोचे जी? ललटेनवा बहु लेके आई थी के। हट। ऊ? हाय गे मायो, ये दोनों कौन से चल रहे रे बाप। हाजी, चला घर में तो मुंह को तक। ई घरवा दुआरवा के कैसन करके रख ले जी, लगा है कि कहियो लिपवो पोतवो न कर रहली का। अच्छा छोड़ ना, हिसाब किताब कल से न लेबी गे, अभी चल। आई दीदी। आय? गोतिनिया कौची का थवा खेतवा संपत्तिया देवेला कही थवा? कहाँ अभी कुछ बोलली है गे, कल थाकल फेदायल आली त कल ओकरा से मुंहे न लगावे गेली कि कौची जरल मरल आली त मुंह लगाऊं। तब तू अपन हिस्सा छोड़ देनी के लड़कियन बहू? हाँ ता छोड़ ना दे भाई, ओकरे भोगे लगी छोड़ दे भाई। 1 बीघा जर जमीन है, घर दुआर है, छोड़ दियो ओकरा राज करेला। देखू ना आज मांगबी आज, अब ना देती ना त घर में जौन तिथि में ना होवे लगी ऊ होतै। बाप रे बाप, तोरो गोतनी हवा घर में दीदी, तू जिंदे हा तोर भोज भात कर देखबा। करे देही ना के भोज भात के, ओकरा भोज भात करावे से का हम मार गेलियै। ए गेल ललटेना बहू ऐसे जे कह गे, लेकिन तोर भोज खाने में आजा देखौ हल। से ना लेबा चुस्की। आई रथैया बहू तो 8 पूरी दबा देखौ हल। हाय दीदी 3 गो पूरी खरी हल, कैसे दीदी झूठ मूठ कही थती? हम हूं 6 पूरी खैलियो दीदी, खैलियो जे खैलियो घर हूं लेके गेले हल। तोरा घर ले जाला बुलकनी देतौ ना, तोरा बुलकनी से पटा हौ। कौची कराई? खाने कौची करथी जी, ढील तो हरावी थी। चल अपन वाला संपत्ति मांगा ही बुलकनी से। रुका ना बैठा ना, चला नहीं आई। चल दिल्ली से यहाँ बैठला गेलिए गे। अजी चला है जी, देखू दीदी ना देती ना हमनी के संपत्तिया तो तोहानिए जाज ना जाज बोलबा हूं। ना बापा हम ना जब तोर बुलकनी गोतिनिया से लड़े बोले, बड़ी खत्म खराब औरत हौ। ना कैसे बोलबा हूँ दीदी, गांव घर में जाए न जाए दिक्कत आदमी ना बोलता है। आज हिंकारे इन है, कल हम नहीं हिन होते त ना कोई बोलता है। ना कैसे बोलते दीदी, हम बोलबे, आदमी जाज न जाज देखते त ना बोलता है। चल चल ना गे। चल चल वही काहे रधैया बहू हमन ये देखी। हाय दीदी ना जा बुलकनी बड़ी खत्म आदमी है, हम नहीं से लड़ जतबा। बुलाओ बुलाओ बुला ना गे। निकाले ना के घरों में से निकाल, कल है से हमनी भातरा का डर लगी था? निकाल ना निकाल। अरे निकालता कहाँ से? हमने मर गए तो हमने भूत बनल है तो हमने के डरे निकालता ना निकालता। ना कैसे निकालता है? निकालती तो एकरा कोनो में के भूतवा ई निकालबे ना करता है। अगर मोट की बुला के नहीं काली मैया। अगे भैंसिया ना निकल जी ठोका। मरे कौची हलो कहा चिल्लाई था मर रही था मर रही हैं? अब का मरबी तो हरा के गए आ भोज भात तो कर ही देले। तब मरल है तो यहाँ कहा लगे ले है जो उद्योग हल। जा बाव करे जो पर चढ़ के रह बाव यही फेर में है के अगर संपत्तियां हड़प गेली ता दोनों मौगी भातरा के घर से बेघर कर देही त ई ना होवे दबाव समझ ले ना। चुपचाप दे आधा संपत्तियां हमनी वाला। कौन संपत्ति आगे कैसा संपत्ति आगे हैं? कैसन संपत्तियां? और जे 2 बीघा खेत वाली से तोर बापा के कहा लुगे कि हमरे बापा के हलै? ना रे अब तोर खेत ना है रे, सौसे खेत हम दोनों अपन नामे करवा ले सुन ले। सौसे जमीन तू अपने नामे कैसे करवा ले लेगा? बापा के यही एगो बेटा हलै कि हमहू बेटा हलियै? ना रे ना तू मर गेले वंशावली में तोरा मार देली जाके वंशावली में देख गा। वंशावली में तू हमरा मार देला हो कि गांव घर के नजर से तू हमरा मार ही देला आ मुखिया सरपंच के नजर से तू हमरा मार देला। राम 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 ऐसन भैंसुर हम धरती पर ना देखले हली बापा कि धन संपत्ति के चलते छोट भाई और बाबू के जीते जिंदगी मार के भोज भात करा देलकै। अगे तई मरती ते एकरा दिया लगतै गे दिया लगतै देखले में दिया लगती जी पिल्लू लगती पिल्लू चूता एखनी दोनों के। अगे जो हमरा पिल्लू पर तो पर जो लेकिन संपत्ति ना देबो सुन ले हमरा पिल्लू पारे तो पारे से हु का देतिया। ना देबो तू संपत्ति ना देबो तू। अभी रोक ना बे अभी रोक ना। देखी तो कैसे बोली थी जी? अरे बोले दे ना एकरा बोले से जमीन ना देता है हड़प लेता है। ना रे ना देबो का देतिया। अरे देता तोरा सिरो पर के भूतवा देबे त करबे। अगर झांक डालो संपत्ति के जगह झूठा चुड़ैल मारी होगे अबरी अगर छू देला ना हमरा तो सही में दोनों के पकड़ तो काट देबो रेत देबोगे रे देबे। ये हटा तो जी अरे रोक लगे। रेत देता है। अरे रोक लगे लड़ाई करे से न होता है। चल मुखिया सरपंच बे चल आधार कार्ड में निकाल दो चल। ये तो हमरा रेतता है यही फेर में है गे। हां गे हां अबरी ठेका के ठकान कर देबो तोरा हमके। सच्चाई में जान मार देबो तोरा के। सच्चाई का भी ना झुक ले है गे तोरा बुराई के अंत कर देबो। चुप के सच्चाई से जाते रह। देखिए ना दूध के दूध पानी का पानी कर देबो गे। अरे चल कोई बात जीवन ते जमीन का भूखल बुलाकनी मारतो मारतो लेके तोरा जमीन ना देतो को सुन ले तोरा बता देती हूं जमीन के भूखल है जमीन के भूखल। अरे जमीन के भूखल हम ही गे कि जमीन के भूखल तू है। देखा देख बोले में लाज शर्म न लगी था सब धन संपत्ति हमरा हड़प गेलक बेईमान कहीं के और हमरे कही थे। अरे चल लगे। अगर दिल्ली से भी लोटवा के गर्मी छले होगा के भतरा के गे अगर लोटवा के गर्मी छले होगे अगर गर्मियां दोनों के शांत कर दो शांत के भाई बच्ची बहनी और जमीन ला भूखल जमीन लगे एक को जमीन मिलते एक को। अगर हमरा गर्मी चढ़ली के भाई बच्ची बहनी हमरा गे तोरा गर्मी शांत कर देबो गे। अरे चल चल बड़ी दिल्ली वाले बनल है दिल्ली वाले गे हां कमरिया ऐसे चक्कर पे चले थे हां अगर बुलकनी गांव में रहना है गे तो दिल्ली वाले सब काम ना है गे। अरे छोड़ा ना दिल्ली छोड़ा ना आगे सड़ला ही बोले में कुछ ना लगी थो गे देह मां का पिल्लू चुआ हो कतई दिल्ली वाली पान जतई। अरे छोड़ा ना अरे जो रे हेयर बेड लगा ले सब सब माथा में लगा ले तोरा रोजी हो गे रोजी हो तू लगा ले। अगर करी की माटिया लगा वही रे फरहर कैसे गे जो ले यही गुने माह की थे गे दूर लगा तू कस माह की रहा हो। चल अरे जो कितना चिकन सब जाते रही आओ माने बुलाकनी मां कहते गे हां अब तोर देखिए में गेंदा गुलाब का फूल का रगल रहे गे गो वैसे तो मां कहते। अरे हटा तू हमरा गु ये हमरा गु वही जमीन पे केस लड़बे भाई केस लड़बे जानो ने केस लड़बे या अरे हटा नहीं ये भाई बच्ची वाली दुआरे चल के मारे आले ऐसे बाबू देख रही था बाबू वो भाई तू चिंते ना रे पुता टकला तो तू काला बाबू चिंते से ना बता हमरा। चल चला रुक कहानियों के दिखा दे ही तो हमनी के कितना औकात हो ना से दिखला दे ही। नैहर से आदमी बोले बुगे नैहर से आदमी। प्रणाम प्रणाम। का हो? प्रणाम, बैठ। तोरा न चिंती हो के कर ले कहा? हम स्वर्गीय चंद्रदेव जी के बेटा ही। ओ ठीक है, हो का काम हो? जानो सरपंच साहब, हमर दादे के नाम से 2 बीघा खेत हलो, तो हम रहलियो दिल्ली में, से हमर भाईबा भौजाइया हमनी के मरल घोषित करके और सौंसे जमीनिया वो अपने नाम में करवा लेलको। हाँ हो, तोर बड़का भाई तो अथुन बंसा बलि बनावे, वो तो कल अथुन के छोटका भाई हमर दिल्ली रहे, सो तो मर गला से बंसा बलि बना दे, तो हम बना दिलियो, हमरा का पता। आई सरपंच साहब, तो तोरो जांच करे के चाही ना कि सही है बात की गलत है बात है से। तो हमरा का ही पता हो, तोर भौजैया आलो पूरा छाती पीट पीट के रोइत हलो, तो हम का जाने को तोर भौजैया इतना फरौड हो, भोज भात सब कर देलको, हमहू तोर भोज खाए गेली हन। आई सरपंच साहब, हमर भोजो खाएला तू हमरा चिंता हो ना। तो हम का जाने को तुम करे के बाबूजी के नम्मा ले ले तब ना हम जान लियो कि तू ललन के छोट भाई है। हमरा इंसाफ दिलवा दा सरपंच साहब, हमर हिस्सा के संपत्ति ना देवेला कही छे। ठीक हो चल, का तो ना देते से चला हमरो का फंसा दे। चला ना सरपंच साहब। प्रणाम सरपंच साहब। चलो तो दीदी हमरा घरे। काहे लगे हम तोरा ही चलियोगे? गोतिनिया हमर सौसे जमीनिया ना हड़प लेलकवा है, तो वही सरपंच साहब जाइत हथिन हमरा ही फैसला करे, तो तोनी गांव घर के हूं तो जायज ना जायज बोलबाहू ना। हाय हम ना जाओगे, तोर गोतिनिया बड़ी लड़े लगतो हमरा से। बे लड़े कोची लगती दीदी, हम ओइजे ना रहबाई, चला ना। अच्छा चल आओ, का कही थे तो चल। चल। प्रणाम सरपंच साहब। प्रणाम सरपंच साहब। कहाँ जाइत हई तोहनी? हम नहीं जाते चबूतरा पर बैठे। तो चले न पहले हम रही जाइत हती सरपंच साहब फैसलावा करे। चल बहन के भरूप नंबर। चली जा चल। अब आवा ना सरपंच साहब, अगे कुर्सी लेके आए। हाँ ला बैठी बा। बुलाओ ना हो भैया भुजिया के। ए भैया, भैया। प्रणाम सरपंच साहब। प्रणाम। प्रणाम सरपंच साहब। आए जी, तोने ऐसे क्या कर लहूं, भाई और भावा दोनों जिंदा हवा, अत कहला के मर गए, अत बंसा बनी बनवा लहूं। हम काहे लगे झूठ बोले जावे सरपंच साहब, यही सांझा मैया उगल हथिन, वही विचार करता हथिन। हमरा भी तो बाहरवा से फोन आयल कि से ललटेनवा और ललटेनवा बाबू जाए थे तो बस पर चढ़ के स्टेशन ट्रेन धरे से बीचे रस्तिया बसवा उलट गेलै, 3 पोसा खाई में नीचे से ललटेनवा और ललटेनवा बाबू मर गेलथुन, तो वही हम भोज भात कर देलिए। ई के चलते हम भोज भात करवा देली सरपंच साहेब कि गांव घर गोतिया ना या हमरा दूसे ना कि से देवर और गोतनी मरलै त भोज भात ना कर के हम माथा पर के कलंक अब अपन हटा देली सरपंच साहेब। अरे तोरा के कह का वो हमरे बताओ, पूछू पूछू ना सरपंच साहब के एकरा से के कह का। ये बात तोरा के कहलत हुन कि अखनी दोनों मर गेलथिन? हाँ जी, अब कौची करे जी, रधैया बदल कह दे के रधैया हमरा फोन करके कह के कि सब देवरा और गोतिनिया मर गेलाओ। आओ फांस में सुन ले, कोई बुद्धि लगा के निकल यहाँ से। तो कौन बुद्धि लगाई रे बुढ़ावरा? का सोच रहे हैं जी? सोचबै कौची सरपंच साहेब, हम तो रोबी ही गावे में रह गेलियो सरपंच साहेब। हम पूछू गेलिए कि कहाँ घर हो, कौची नाम हो, हमर देवर और गोतनी मर गेला, हम पूछला बेदाम हो, हम तो रोते रोते हमर आके रोशनी आधा खत्म हो गेल सरपंच साहेब। एक नंबर के बाहर रुपया औरत है सरपंच साहब। अच्छा ये बताइए कि हमारे घर के नंबर कैसे जान गया वो? हाँ? हमारे घर के कोई नंबर जाना है? हमरा पता जितना भी काम करबा सरपंच साहब, खाली हमार नंबर जाना हवा, हमारे घर के नंबर ना जाना हवा। हम इतना नहीं जानते हैं, एक हिस्सा वाला जमीन देगा कि नहीं देगा, नहीं तो तुरंत 420 में फंसा देंगे मऊ के बतरा के। जमीनिया देबै ना सरपंच साहेब, अब दोनों कोई जिंदा है यही तो देवे पड़तै। जाओ लेन के दो जमीन के कागज। लो हो अपना जमीन के कागज, आई बंसाबल के कागज गलती से बनवा दिया है, इसको हम फाड़ के फेंक देंगे। ठीक सरपंच साहब। इतना तो खत्म औरत है जी, हम नहीं जानते थे। राम राम यही करम बचल हलवा, जिंदे में अपन देवर और गोतनी के मरल घोषित करके सब संपत्ति हड़प लेल हूँ। लाज रहते तो ऐसे करथिन हल, जिंदे अपने गोतीवा के मरल घोषित करके धन संपत्ति हड़पथिन हल। ठीक हो तो बाबू, हम जाए दियो। ठीक सरपंच। लाज है मत करना। ठीक, प्रणाम सर। प्रणाम सरपंच साहब। ठीक, हम ये टाइम बाबू। Ram Ram Ram, देखित हूँ कैसे चेहरवा गिरैले है, लॉस शरम लगी थले। अतल गिरतू ना गे, लाजे गिरेले होगे। आव का मुड़ी उठा के गांव घर में चले लायक है, हैं? चल। राम राम राम, धीरिक जिंदगी हलो तोहनी के, मर जेते हलो चुल्लू भर पानी में। हाय गे काली मैया, आव हमरा गति करबे में तू, हैं? सब तू गति करवा के तू रख देले। अजी तो हम अपने लगे करी थली कि तोरो ला करी थली। चल मर मुंह पर दूध थाप, चल है। देखो,